બાંગ્લાદેશમાં સંસદીય ચૂંટણી માટેનું મતદાન હસીના સરકારના પતન બાદ આ પહેલીવાર મતદાન થઈ રહ્યું છે સાંજે ચાર વાગ્યા સુધી મતદાનની પ્રક્રિયાઓ ચાલવાની છે મતદાનની સાથે સાથે જુલાઈ ચાર્ટરને લઈને પણ રેફરે મતદાતા બે મત આપશે એક મત ચૂંટણી માટે અને એક રેફરેન્ડમ માટે હશે આવતીકાલે જાહેર થશે આ ચૂંટણીનું પરિણામ બાંગ્લાદેશમાં કુલ ત્રણસો પૈકી બસો નવ્વાણું સીટ પર થઈ રહ્યું છે વોટિંગ चूंटनी में शेख हसीना ने आवामी लीग पार्टी नहीं तारिक रहमानी बीएनपी सफी कुरन की जमात तो ये रुख है बांग्लादेश का आज ऐसे रिक्शा में ही लोग तो आ रहे हैं और वोट दे रहे हैं सुबह से ही लाइन लगी हुई है और कहीं ना कहीं जो वोटर्स हैं वो काफी खुश हैं इलेक्शंस हो रहे हैं दो तो बड़े पोल्स हैं तारिक रहमान जो बीएनपी के हैं और, और रहमान जो जमात के उनको और भी पार्टीज़ का सपोर्ट है सिक्योरिटी काफ़ी बढ़ा दी गई है पूरे देश में यहाँ ढाका में भी और कहीं ना कहीं फोकस ये है कि इलेक्शन जो हो वो वायलेंस भी है वीडियो जर्नलिस्ट नीरज पटेल के साथ सिद्धांत सिब्बल जी मीडिया ढाका बांग्लादेश